ਮੈਂ ਉਦਾਸ ਕਰੂ ਮੈਂ ਇਨਾ ਜੀ ਇੱਕ ਇੱਕ ਗੀਤ ਬਹੁਤ ਹੈ ਲੋ ਜੀ ਇੱਕ ਪੰਜਾਬੀ ਡਿਸਕੋ ਪੇਸ਼ ਕਰਦੇ ਮੇਰ ਮਿੱਤਲ ਮੇਰ ਮਿੱਤਲ ਆਪਣੀ ਵਾਈਫ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੇ ਸਹਰੇ ਚਲ ਜਾਂਦਾ ਤੇ ਉੱਥੇ ਬੜੀਆਂ ਉਹਦੀਆਂ ਸਾਲੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਉਹ ਬੜੀਆਂ ਅਟੂੜੇ ਤੇ ਹੈ ਔਰ ਉਹ ਆਪਣੇ ਜੀਜੇ ਨੂੰ ਡਿਸਕੋ ਕਲੱਬ ਜ ਲੈ ਆਈ ਨੇ और इस गीत मेरा ख्याल डांस मिस स्पीच ही करेंगे तो होंगे जी कि सारिया डिस्को क्लब च लाएंगे हूँ मेहर मित्र बचारा पिंड का बंदा सीधा साधा हूँ उन्हें सोचे कि डिस्को क्लब च मैंने लैके जा रही है और उसे जाके कहती है कि जीजा जी डिस्को जी करो हूं बेचारा पुखा सीधा जिस तरह भी हम डांस आता कर रहा है लेकिन उन्हें सोचे कि इतने कोई झटका मंत्र मारे जाए तो कम चलेगा नहीं कि बिल्कुल बेसी हो जाएगी से वो किस तरह यानी कि फोस समय में पेश कर रहे हैं अपन सारिया है और केंद्र सर होते हो तुम्हें कदे किसी को प्यारियां क्या हां जीजा जी पीता कॾहिं केम दो के जी पे कंदा जल आंदी पले कया चेटो ती टी दौदे तरदेर ते کرو پھر گید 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 کرو کوئی منڈا जॾहिं त कुड़ी मुंडा हिकु दूे जॾहिं तुड़ी त मुंडा हिकु दूे

पल जीोटे बारो हे कमीज गोडे पनी नी नी न